लवली नांऽ ते इ'यां बड़ा प्यारा ऐ, पर लवली क्या सौह्रिये वास्तै बी ऐ जां प्योकिये वास्तै गै? ओह् मिगी पता होना। उं'दे ताईं है कि नेईं ऐ। अपनी तरफा? अपनी तरफा ते पूरी कोशिश होंदी कि जिन्ना बंदा अच्छा निकले, कि जिन्ना तुस देगे, इन्ना तुसें थ्होना। जिन्ना देगे, इन्ना थ्होना। पर इक चीज होर बी ऐ, जिन्ना रोह्ब देगे, इन्ना रोह्ब बी थ्होंदा। ओह् ते चलदा, ओह् ते घर अपनी मां कन्नै बी चलदा। इक गल्ल खास करियै, हून में जिसलै मां दी गल्ल कीती, हां जी। मां दे सामनै बच्चे दी कोई गलती होई जा, मां झट्ट लत्तै मारै, मनै गी कक्ख निं होंदा। सस्स इक घराटी त्यारै ते सूट निं होंदा। नेईं, ओह् ते दिक्खो, अगर मां बी अगर गल्ल आखा दी, ते ऐसा निं होंदा कि बच्चे गी फील निं होंदा जां कुछ निं होंदा। ओह् ओल्लै बी फील होंदा, ओल्लै बी लगदा कि हां, भी डांट पेई ऐ, ओल्लै बी बंदा रोंदा ऐ। अगर सस्स आखा दी जां मां बरोबरी, में ते कदें सस्स आखेआ ही निं, मतलब, मां, मम्मी आखनी आं जां मां गै आखनी आं। ते, मतलब, ओह् एह् समझेआ गै निं कदें। मतलब, मेरा ते ओह् सुभाऽ ऐ कि अब सारी गल्ल सनानी होंदी। मां इ'यै सनानी सब तों पैह्लें, ओह् मम्मी हून फड़े दे, जो गल्ल होए, ओह् पैह्लें मम्मी गी सनानी होंदी। मतलब, सवेरै जि'यां उट्ठियै कम्म धंधा करना, ते फटाफट, "मम्मी, थुआढ़े हत्थै दा सोआद बड़ा आंदा, तुस बनाओ।" नेईं, जो चीज उं'दी अच्छी लगदी होऐ, ओह् बी, लेकिन अपना कम्म करना, हून बच्चे बी हैन, पैह्लें बच्चे गी दिक्खो, फिर सारा करना। अजकल बच्चे अगर दादी दी गोदी पाई ओड़ो, ते आपूं कम्म करो, ते ओह् निं मजा आंदा। हां, ते उ'ऐ करने होन्ने आं। बच्चे तां जाके में दादी दादी होंदे, बच्चे सामने लाए, अस कम्म करने लाए। तुस फड़ो बच्चे गी, पैह्लें थोह्ड़ा बहुत उ'नेंगी करी कुरियै उ'नेंगी बठाई ना, आपूं करो। जि'यां पराने बजुर्ग आखदे, "भई, बड्डे दी सेवा करनी चाहिदी, विधवा देवता।" हां जी। हां। करने जिसलै टाइम लग्गे थोह्ड़ा बहुत। दाग निं लग्गा दा? नेईं, ओह् नेईं। बच्चे गल्लां बी आखदे, मजे मजा आवा दे। नेईं। लत्तें कोला, लत्तें कोला। ओह् भ्राऽ दा कम्म ऐ। थुआढ़े तां गै आखदे, जगह लड़ी, लत्तें कोला शुरू होंदा। नेईं, नेईं, ओह् निं ऐ। ओह् इक चीज ऐ खास करियै लोकें कोला में पुच्छना चाह्न्नां, भई, जेह्ड़े पराने, उ'नेंगी बड़ा चाऽ होंदा कि पुत्तर ब्याहो ते मिलनी करो, मिलनी दे बिच चुमकियां लेइयै ते फिर किन्ने चिर तगर गै सस्सू कोल रौंह्दी ऐ? किन्ने चिर तक? ना, किन्ने चिर तक कुंडा निं बनकेआ, नेईं तां फिर इ'यां उंगली पाइयै खोह्ली लैंदे। नेईं। ओह् अपने अपने सुभाऽ दा अलग अलग होंदा। लेकिन, मतलब, में हून आखां, साढ़े इत्थै मम्मा गै सारा कुछ करदे। मम्मी बोलदे न सब कुछ। असें ते अपना कम्म कीता निं कदें, भाई, हून जेह्ड़ा करदा ओह्। इक जि'यां हून तुस बी मां, बच्चे कन्नै किन्ना लाड करना, किन्ने लाडे कन्नै बच्चे पालदी ऐ। और इक मां ओह् बी ऐ जिन्नै लाडे कन्नै बच्चा पालियै, पले लाए दा बच्चा इक सानूं देई ओड़ेआ। तुहानू देई ओड़ेआ। ते जे अज्ज अस दिखदे आं, बिंद हारी खुंदक होंदी ते पले पलाए दा बच्चा लेइयै उंगली लाइयै ते बापस सिद्धा बालदी। जां उस मां पर केह् होंदा, जां कल गी तुस जेह्ड़ा पाला दे, ओह् ऐसा वक्त औग कि नेईं औग? ते हून दिक्खो, मतलब, हाली तक साढ़ा अस ते ज्वाइंट फैमिली, अस ते लेकिन हाली तक ऐ, पर अगर जेह्ड़ा घर बना, जो बी करदे होङन, उ'नें ओह् फिर होंदा अपना, ओह् आखना ना कि घर दा म्हौल होंदा, एह् निं होंदा ताली दोनों हत्थों बजदी, जोल्लै बी जो बी कुछ होंदा ऐ, लेकिन एह् गल्ल ऐ कि अपने अपने सुभाऽ दा, घर दा म्हौल होंदा। एह् जेल्लै पुत्तरा दी गल्ल आई ते एह्दा गोदी आह्ला आपूं रोन लगी पेआ, आखा, "मेरी बी बारी औनी ऐ, क्योंकि तुस अपना बक्ख चलागे तां पिच्छें रोइयै ते गोदी च आया।" ओह् ते है गै। हून दिक्खो, अगर असें अपने मां प्यो गी ओह् कुछ करदे दिक्खे दा होग, शायद अस बी उ'ऐ। हून अगर अस एह् किश करगे ते साढ़े बच्चे सानूं दिक्खना, उ'नें बी किश करना। एह् होंदा कि जि'यां तुसें अपनी फैमिली च दिक्खे दा होऐ सब कुछ। ना असें अपनी मां गी दिक्खे दा, सस्स दी सेवा करदे, मेरी थोह्ड़े दादी गी थोह्ड़ा जेहा अस्थमा दा प्रॉब्लम हा, बड़ा उ'नेंगी रक्खना पौंदा हा, थोह्ड़ा जेहा उ'नेंगी होर बी प्रॉब्लम हियां, ते उ'नेंगी सैटल, असें अपनी मां गी दिक्खे दा, अस बी कोशिश करने आं कि मां गी कोशिश इ'यै रक्खेओ कि जे ओह् बच्चा माऊ ने पाले दा, माऊ कन्नै गै रवै, ते तां ही गोदी जेह्ड़ा बैठे दा, इन्नै थोह्ड़ा कन्नै रौह्ना, ते तां इन्नै बी औंगली लाइयै बापस लेई जाना। स्हेई मौके पर रोया बच्चा। बिल्कुल दोस्तो, सच्च गल्ल करने आं कि छोटा बच्चा भगवान दा रूप होंदा। जिसलै बच्चे दी गल्ल आई, ते पले पलाए दा पुत्तर अजकल लेइयै दूआ बक्ख होई गे मां प्यो छड्डियै, ते दूआ बच्चा जेह्ड़ा गोदी च ओह् बी करलाया, ओह् बी मां दी गोदी च आया, आखा, "भी दिक्खी लैओ।" एह् गल्लबात दा सरिस्ता दोस्तो, मजाक अस पंजाह् गल्लां करने आं, ते सच्चाई ऐ जमाने दी, एह् थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं। ते हून साढ़ी संस्कृति दे बिच होंदे हे ओह् धमच्चड़े, जिसलै ब्याह् चली जाना, बरातां चली जंदे हे, माह्नू जेह्ड़े घरा दे मर्द होंदे हे, ते जनानियां पिच्छें धमच्चड़ा पांदियां, इक उ'ऐ नेहा गीत अस थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं।